के करण रही थी? किमे ना, एक आसण मांजूंगी और के करूँ थी? ये लो, तन्ने भांडे कोनी मांजे। मेरा काम सै यो, मैं करण लाग रही हूँ और तेरी रोटी तैयार सै, जाके खा ले। रोटी तो मैं खा लूंगा, उस म्हैस ने दूध दिया है कि नहीं? तन्ने बेरा कोनी उसका, किसीक सै वा, किसे लक्षण सैं उसके। 1 घंटा रिझाई मैं कोनी पावसी। या ना इसा ढंग लागे, मन्ने देणी ही पड़ेगी। बता, 5 महीने रह रहे हैं ब्याण के, बता कद दिन पूरे होंगे? तो उसका टिक्का लगा देता, टोक के दे देंदी कम तै कम। अरे टिक्के ना दूध, यो कौन तो गर्मी पड़न लाग रही है, चाहे फ्रिज में धरी राखी है, जिद भी पाटे बिना रह कोनी सांझ तक। तो फिर डिगा दे इसते बढ़िया इसने। हाँ, तो नू एकदम तो कोनी डिगाई जाए, या के को बारणा बंध रही है? नू सोच लेंगे इनका तो आंट लग रही है, सस्ता में ले लो। 80,000 रुपया की लेके आया था, किमे नू सोचूं 55-60 हजार की किमे बिक जाए, 10-20 रला के ले आऊं। अपना के पता सोना के मंडे आड़े, तोड़ तोड़ के ले जावांगे। तो इतना या घर ते खा गई खड़बिंदोले, लूट लेगी आपां ने। खाएगी के, लेके गई वो। एक टंकी देखी थी मैंने तो, बता गरल गरल उसका गदड़िया भी इतना गिरन लाग रही, आधी टंकी आली बता। हाँ, तो नहर बिना अगली चरदी भी कोनी, हरिया चाहिए इसने चरण ने। अरे तो 2-4 दिन में जुआर हो जाएगी, फिर बाढ़ा लाग जाएगा, फिर तो बिच्चा रह जाएगा, तूड़ी भी कम भीजेगी और चून भी कम लागेगा। तो इब के फैसला सै, ना बेचेगा कि नहीं? पूछूंगा मैं उससे, ताऊ सतबीर ने पूछूंगा, वो म्हैस मूस बिकवा करे सै, को बढ़िया माणस आ जाएगा ना, 2 रुपये सुथरे थे आ जाएंगे, और नहीं तो आप में तो लूट ले जाएगा उनको। लुटणे लाग रही है, वैसे कोनी काम की म्हारे तै लिकड़दी। चल कोनी, तू रोटी खा ले। घाल लूँ सूं, चल। ये पाछा मांज लिए इकट्ठे। हाँ तो घाल लूँ हूँ। ओहो, गर्मी भी कती आखर पड़े है। बुढ़ापे में पानी भी कोनी चाल्या जांदा। हूँ था, ना कोई साधन आला मिले। आ गया के? मैं तो आ गया। ये छोरे की भी जमा सत्या है रही। देखिए, यो जहाज घाम में खड़ा कर दिया, एक काने कोनी ला गया। तो इब करेगा भी छाया में, कह्या था मन्ने। सै कड़े री वो? आ गया, लिया सामान? सामान तो मैं सारा लिया आया। हाँ। ऐ के था, बढ़िया आली भुजिया ले आया सूं। ठीक करया फिर। अर देखिए, कदे बचा के आप खाण की सोचे, मेहमानां की सेवा करणी सै। तू पागल है के? मन्ने जमा ए चिटोरी ला ली के? मन्ने भी सोच होगा, मन्ने भी ज्ञान होगा इतना तो। मैं क्यों खाऊंगी? मैं याणी हूँ के बोली हूँ? आहा हा हा, जाणू हूँ मैं, 30 साल हो गए तेरे गेल्या रहण लाग रहा हूँ। बाहर का सामान आंदे, तेरी जीभ डक मारण लाग जा सै। इसी जीभ डक मारे ने तो ये ढूंढ कोनी बस्या पावै, और तेरी तो आदत खराब है बकवास मारण की। ठीक सै, मैंने कहूँ था बैठक में खाट खटोली कर दी कि नहीं? घाल राखी है, नई चादर बिछा राखी है, फर्राटा ला रख्या है, सारी तैयारी कर राखी है मन्ने, तू सोच ना करे। चादर वहीं बिछाई होंगी जो इसी मैं ल्याया था। वह है, और मैं कड़े तै ल्याऊं थी। ठीक सै, और तू घणी मत ना बोलिए, सारी खोल बांध मैं आपो कर लूंगा। अच्छा, थोड़ी बहुत तो पूछूंगी बहू के बारे में, कि जमा ए मैं गूंगी होके बैठ जूंगी। ठीक सै, पूछ लिए बहू। काम की बात तो पूछूंगी, ठीक है? आ जा, क्यों घाम में मरे। यू तो बढ़िया काम हो गया, अगला ना बल्ली और पचकार भी गए। अरे छोरे, किसा मुंह फुला रहा है? मुंह फुलाण आले काम का बाबू तन्ने करे राखे हैं। अरे इसा हमने क्या कर दिया भाई? अच्छा, नु कह, हमने के कर दिया? सारी रामायण हो ली रे। किमे बात भी हुई होगी। एक बात बता बाबू, तन्ने मेरे पे पूछी, तन्ने रिश्ता पक्का करया तू? अच्छा, तू सै हमारा ढूंढ का होली सोली है, तेरे तो होली सोली वाली क्या बात है बाबू? एक बात बता, आगे तो मिलजुल के हम दोनों ने चालणा है, कम तो मैं तो देख्या हूँ रे। अरे चालणा तो है, फिर हम कितना बुरा करांगे, हम भी तो तेरे माँ बाप होंगे। इब के कहा यो? क्यां तै लाल पीला हो रहा भाई? लाल पीला वाले काम को थमने कर रखे हैं, मेरे पे बिना पूछे रिश्ता करे थम। उसके गेल जिंदगी मन्ने बितानी है थमने? जिंदगी तो तन्ने बितानी है उसके गेल, हमने भी बेरा है। फिर इतना बड्डा भी कोनी होया तू घर के फैसले लेगा। मैं तेरा बाबू किमे तेरा बुरा कोनी चाहते। तो ये फैसला वाली क्या बात सै माँ, गेल तो ले चाल इसको दे कम तै कम मन्ने। यो तो आपां ने पागल ला रहा है बेटा, जोट में जोट मिला के आ रहे हाँ, जे इतना भी फर्क पा जाए ना, जब बुलाना दिया हमने तो। ठीक सै बाबू, लेकिन मेरी बात सुन ले, ब्याह मेरे हिसाब किताब तो होना चाहिए, ठीक सै? और मेरे हिसाब के कपड़े लाऊंगा मैं मेरे। अच्छा, इब तेरे हिसाब तो चालना पड़ेगा, बड्डा तो है काम है। हाँ, बड्डे तो थम ही हो, लेकिन एक आधी बात मेरी भी तो मानोगे। ठीक सै बेटा, जा तू म्हारे एक सै नी, हम तेरी सारी बात मानांगे, लेकिन एक बात याद रखिए, जै तेरा कोए सा बेली यार पी के घर में आ गया ना, मार खोसड़ा, मार खोसड़ा खाल तार लूंगा, या बात याद रख लिए। किसी बात करे बाबू, ब्याह के रोज रोज हो है, और थोड़ी बहुत पी लेंगे तो क्या आंट लगा है? अरे भाई, थोड़ी बहुत तो पी लियो, माँ के दिहाड़े पी के जुलूस काढ दे, वा बात कहवां हाँ। हाँ, तू और दे दे सह इसने। सह आली के बात होती बाबू, ब्याह शादी में तो कौन कौन पींदा? अरे ब्याह के रोज रोज होवे हैं। हैं? भाई, चौधरी साहब ने स्पेशल कह रखी है, बोला, मेरे बरात में दारू पीणिया नहीं आणा चाहिए, बरात लियाइए सादा गाम में। बाबू, भाई, मेरा एक बात बता, ये मेरे यार दोस्त आवेंगे ना, पार्टी सार्टी तो देणी पड़ेगी मन्ने। भाई, जो तन्ने करणा आड़े कर लिए, ठीक है, आगे नहीं मैं पीण दूंगा कोई सा भी। ठीक सै बाबू, थमने तो मेरे गैल धक्का कर राख्या है। धक्का वाली बात कोनी बेटा, हैं? घर में जूत बाजेगा, पड़ोसी हांसी करेंगे, हैं? अरे कोई ना, बालक सै। बालक क्या था, ब्याह करण लाग रहे हो, बालक है। अरे मान जा कर मेरी बात। करणा चाहवे है, घणी कोन चालण देंदे इसके लात रही। कोई ना, एक छोरा है। ठीक। ये तो ऊं धमका रहा था मैं उसने। और आड़े सतरमी थोड़ा है। हाँ। ब्याह बहना में तो ठाठे होया करें, बीन बाजे बाजा करूंगा, अच्छे नाचण आले बुलाऊंगा, बढ़िया प्रोग्राम कराएं छोरे का। वो पागल है बोली, मैं तो इतना डरता कोना भरू था। चप्पल किसकी ठा ली? हाय मधु, घर नै है के बेबे? हाँ, घर आई थी पूजा, आजा बाण। और ठीक सै के? ए, ठीक के सूं, लत्ते धोए थे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, दूध बांध ल्यो, म्हारे कन दूध की कमी सी हो रही है। आए, तू जले पर नमक छिड़कण आई सै के? आए, इसी बात क्यां तै करे है? जले पर नमक छिड़कण नै बता, मन्ने कौन सा गलत बात कर दी? दूध ए तो बांधण आई सूं। ए वा खोला कोड़े बडोका देगी, जब ए तो दूध बांधूंगी। हाय, थारी तो भैंस अच्छा दूध दिया करदी, इसा के हो गया भैंस के? ए पूजा, के बताऊं तने, इब काले तो इसी बिरान माटी हो रही सै, ना तो दूध पीण में मजा अर ना घी बेचण में मजा, बस टोटा में बांध रहे सां हम तो इसने। अच्छा बेबे, फिर के बात होगी, या बेच के दूसरी ले आओ। ए कड़े तै ल्यावां, 80,000 की लेके आए थे, या 40 की भी को लेवणी इसने कोई। अच्छा, छोड़ सारी बातां ने, मन्ने तो न्यू सुनी थी कि मधु बहुत सुथरे सूट सिमे है, दो सूट मेरे भी सिम दे। सिलाई तो करूँ सूं बाण, पर मेरे लिए सिलाई तेरे बल में कोनी आवे। क्यां तै इसी छोटी बात कर दी, इसे कितने क मांगे सै? ए सिंपल सूट के 300 रुपये ल्यूं सूं मैं तो। 300? हाँ। हाँ, ए गाम में तो सारे 150 रुपये सिलाई लेवे है, और तू के किमे न्यारे घुंघरू लगाओगी सूटां के? एक बार सिमवा के देख, घुंघरू ए लाग जाएंगे। और दुनिया की ढाल ना सिमदी मैं, चालता काम ना करूं, कती न्यू फिटिंग का सूट सिमूं सूं। एक सिमवा के देख, जब बेरा लागेगा तने। ए बेबे, देखूंगी किसेक सिमेगी। इब तो यो है, देख ले, बता के कमी सै मेरे सूट में। ना, सूट तो सुथरा सिम राखा सै। फिर सूटां में तो कमी बेबे ना छोड़दी। देख, सूट सुथरे सिम फिर ना ही कमी छोड़ दी तो फिर मेरे पे क्यां तै सिमवावे सै, उन्ने पे सिमवा ले। देख, कुकर झोला कर राख्या है। और ना सलवार ढंग की सिल राखी, कती हलवी सलवार सै। चल कोई बात नहीं, मैं ल्याऊंगी। वो भी ऊपर तै मेरे भतीजा का ब्याह आण लाग रहा है, अब मन्ने ब्याह में जाणा सै। ठीक सै, दे जाइए, पहला एक सूट सिमवा के देख लीजिए, तो रसाई आ जा तो आगे और दे दिए। ठीक है बेबे, उम्मीद तो दूध की लेके आई थी, पर इब आए, तू ठाली ए ना पड़ी रह सारा दिन, बांध ले कोई भैंस। हाय, किसी बात करे, मेरे पर थोड़ी भैंसां का बणे है, ना तो म्हारे घरां करदे। क्यां तै, के हो रहा तेरा बणन नै? आच्छी बिच्छी ठीक दिखा मन्ने तो। हे बेबे, मन्ने तो भैंसां के वे लंबे लंबे सींग दिखे सै ना, उन्हें तो घणा डर लागे सै। उन बड़े बड़े सींगां आली का दूध तो बड़ा मट मट पी जा तू। हाय, दूध पी लिया तो के चाले की बात होगी, के सारे घर में थोड़ी भैंस होया करे, एक आधा घर में आच्छी लागे सै। ए न्यू सै, तने डोलू ठा ठा के न्यू हांडना कोनी पड़ेगा बावली, घर का घी दूध हो जाएगा। ए बेबे, मैं तो डोलू ए ठा के हांड लूंगी। अर रही बात डोलू को ना मिलेगा तो थैली भतेरी मिले दुकानां पे, थैली का ही पी लेंगे हम तो। ठीक सै बाण, तेरी मर्जी सै। ठीक है बेबे, कर दे न्याल। ओ दुखी, न्याल के कर दी मन्ने। अरे इन मूसां का भी कोई भरोसा कोनी दिखा, पिंजरा ल्याणा ही पड़ेगा मन्ने तो। पाणी वाला बात और बन जाएगी ना। तो प्रदीप। हाँ काका। घेर में तै आया के? घेर में तै आया और मैं तो तेरे धोरै आऊं था, न्यू कहूं था, पाणी है क्या? अरे मैं तेरे धोरै आऊं था, किसके पाणी सै? क्यां तै? मैं देख लिया, मेरा कोनी कोई भी। तो के बात होगी, क्यां खातर छो में हो रहा है तू, रह रहा मैं। अरे बात तन्ने बता कोन बेरा के? काका, जिद किमे बात बताओगा ना, जब तो बेरा लागेगा, ऊं के मन्ने सपने आवे हैं। अरे के बताऊं तन्ने, किमे बताण जोगा कोनी। ये बुड्ढा वाला मेरा में तो इतना जी तो सै कोनी भाई, अगल्यां गेली गलपट्टी पकड़ के घुल दूं। तो क्यां तै किसे के गेल्यां गलपट्टी होणा है? कोई बात हो, बात नै बैठ के सुलझावां, किसका गेल रोळा हो गया? अरे के बैठणा, तू ही जाई सा, वो ना कहे का, वो रामफल आळा कोन बेरा के तन्ने? हैं। उड़ै टिप्पण कोन दे, लठ ली खड़े सैं, राह रोक दिया। क्यों, आपणे उसमें को टप जांदा तू? न्यू कोन टप्पण दे, मेरी बात सुणे। हैं। उसमें तेरी 1 कनाल जमीन तेरा नाम बोलै है ना, हैं। उन पर साळ्यां पे केस डाल दे और आपणी न्यारी पाड़ ले भाई। काका, मैं बताऊं तेरे ते बात, वो मैं केस ज्यां तै कोन डालदा, राजी सलाह में अपणा बोवां हां, वो मेरा सारा छोड़ रखी उन्ने, उड़ै मैं बो ल्यूं हूं, मैं न्यू सोचा पड़ोसी के गेल्यां नहीं बिगाड़नी चाहिए, लेकिन वो नाट्या तो कोन करदा। बिगाड़ण वाली कौन सी बात सै, जिद खेत में ही कोन बड़न दे अगला, खेत में ही पैर नहीं टेकांगे कड़े का तो बोवांगे के? या बात तो ठीक कहे तू, बाकी है ना, मेरे ती तो वो ज्यां तै कोन रोक दे, की हिस्सेदारी होगी। और तेरे गेल में ज्यां तै खार खा रहे हैं कि एक बार थारा रोला कोनी होया था पाणी के वार पे, उस बात तै उस दिन तै चिड़े हैं कि सोमबीर नै हम तो टपणे कोनी दें को। तो मैं कही थी, मैं मेरा तो काका लगदा, इसी तै टपण दो। तो उनके माथे ही फूट रही इसके, उन्नै न्यू कोन बेरा के मैं कुण सूं, तू कुण सै, तू न्यारा सै के मेरे तै? वा बात तो होगी, चाला यो रह गया कि वा नाम मेरा बोलै बस। तो कोई बात कोनी, मैं बात कर लूंगा उनतै अर कह द्यांगे, अर यू काम भी करांगे, चिंता ना करे। अरे तेरा नाम बोलै जिद्दे तन्नै रोऊं सूं, जब मेरा नाम बोल दी और तो इब ना कदे का केस कर द्यूं मैं। कोई ना काका, करांगे फिर। घर नै चल के? चलूंगा घर नै तो, एक बार मैं भी भैंसां देख आऊं, बाकी सब किम तेरा भरोसा सै इब। सच्चे भैंस के वो खाकड़ कोनी के सूना, उन्होंने घेर कानी जा रहा, कदे तेरे कुआड़ भी बोदे हैं, तोड़ के कदे भीतर न जा बड़े। वो तो संभालूं मैं, तू यो सौदा संभालिए भाई। कोई ना, मैं करूंगा बात। रहेगा। ये तो मन दिखा ढंग के डालना पड़ेगा। बेरा नी कित लिकड़ के जा रहा सबेरा का, कितने ढक लियो, इतनी बळत पड़ै है, सब किमे ताता बळन लाग रहा है। इस टूटी के बेरा नी के आग लाग रही है। के बड़बड़ान लाग रही है? के बड़बड़ान लाग रही हूँ, कितना ढक लियो, न्यू ताते बळै। ना कड़ै चाल के जा रहा था तू सबेरे का? मैं कड़ै चाल के जा रहा था? हाँ। अरे ब्याह होणा काम सै, रामफल हलवाई करके आया सूं, अर बाजा आळे करके आया हूँ। फिर कह के तो बिक जांदा, ये बताओ तो बेरा पट, बाजा आळे, बाजा आळे क्यां तै करके आ, तू डीजे आळे नै करके आंदा। डीजे का शर्म मारेगी। क्यों? 6 बजे आवैंगे, दम्मड़ दम्मड़ तीरड़ी, आधा गाम में बेरा लाग गया, बाजा आळे तो थोड़ी हाण बजावेंगे, वो ससक लेंगे, वो बैठ जाएंगे, फिर नाचेगा कौन? डीजे तो आपे आप बाजेगा, सारे नाचेंगे, तो भी बोला रह गया। क्यों तू ब्याह का माहौल खराब करे सै? तन्नै बेरा डीजे पे किसे किसे गाने बाजे हैं, न्यूए ना बेरा लगदा, या भाभी नाचे है, बेबे नाचे है, साली नाचे है, सारे एक के गाने पे नाचे जा हैं। किमे हो चाहे, ये जद इब रुआज डीजे का आ रहा है, उस तरह बाजा पे कोई को नाचदा, और गाने बदल बदल के आपे नाच लेंगे, तन्नै के डांस है? जब मन्नै कह दिया तेरे तै, बाजा बाजेगा, बाजा ना बाजेगा तो लाठा बाजेगा। तन्नै के कदे मानी है, तू तो औळा चाल्या सदा ए, हैं? जद डीजे का रुआज रहा, अर तन्नै बेरा कोनी, डीजे बाज रै ना, तो कोई भी चूं कोनी करै, सारे नाचे नाचर। इब डीजे पे कोई कोन, इस पर के तरह बाजे पे कोई कोन नाचदा, सारे न्यूना न्यूना बड़ के लड़ाई टोवेंगे। भाई, मेरे ढब्बे भतेरे सैं, अपनी उम्र के नागन डांस करांगे, फद्दू। Our new कहूं थी, वो तेरी बेबे भी कोनी गड्डी, मन्नै कह्या, अरे आ जिए किमे तीळ तागा बंधवा दिए, किमे और संगवा दिए, वो क्या की मरोड़ में बैठी है? आ जाएगी, घरां में काम थोड़े होंगे, 5-4 दिन पहले आ जाएगी। ब्याह का काम हो, उनका तो सदाए चलना काम है, ब्याह के रोज हो अपने। मेरी बात हो ली, वा क्यां तै कोन्या आवे, मन्नै जाणा पड़ेगा स्याणी एक बार। क्यों? हमने इसा के खोट कर दिया? उसका किमे वाणा हो, चाहे कोई काम हो, हम एक फोन पर जाण लाग रहे, तो उसने आणा चाहिए। अरे भोली, छोरी ब्याह वाण्या में रूस्या करें, मन्नै जाणा पड़ेगा। अच्छा, तू अर तेरी बेबे कुएं में डाक मारो, मन्नै फोन मिला के दे दिए, मन्नै बात नहीं उंदण भी जाणा है, पर प्रदीप तै बात करूंगी। ठीक सै, कर लिया बैठक में चाल भाई। बड़े दांव रगड़ लिए, न्यू पाणी गेड़े तै काम ना चाले। टूंटी ये 3-4 दिन मारदा रही, क्यों पाणी खिंडावा तू? डांगरां का काम कर काई पाना धोऊं इब, गोबर में धस रही है। वो तेरा भला जे, गोबर में सारी हाण रवां हां। के हो गया जो गोबर में रवां तो? इसका मतलब यो सै धसी रहूं 24 घंटे, नहाऊं धोऊं ना? अरे नहा तो ले, कुण नाटा है। फिर एक बात कहूं था, खर्चा आ गया अपना भी। इब क्यां का खर्चा आ गया? और के, वो मनदीप कोनी? हाँ। उसका ब्याह धर दिया, बुआ तै बात हुई थी। तो फिर? भातिन उंदण आओगी परसों। आड़े अपने? और किसके जाएगी, घर तो यू। तन्नै नू बेरा सै ब्याह में कितना खर्चा हो जाएगा, और तन्नै हाँ भर दी होगी, है ना? हाँ, हाँ तो भरनी ही पड़ेगी। और इब बुआ नै नाट जावां। नू कह दे रै वा तो घरां जा रही सै, आण की टाल मार दे रै वा। अरे नू किसी बात करण लाग रही है तू, जमीन उसकी उरै, घर यू रहा उसका, गाम रहा, उरै नहीं आओगी तो और जागी कित? अरे एक बात और सुन ले, भात भरणा तै कित्ते टोटे ना आया करें। तू मेरी और सुन ले, काका सोमबीर बहू नै उसके हिस्से की जमीन, तो बुआ नै नू कह दिए, उसके जाके भेली टेकेगी, मैं नहीं टिकवाऊंगी। अरे नू किस तरह कह दूंगा, कुकर मुंह पाट जाएगा मेरा। जै तेरा मुंह नहीं पाटेगा ना, तो बाहर लोगां का मुंह पाट जाएगा। भात में 1 लाख रुपया धरवावे हैं, चाहे किसी का टोटा हो चाहे नफा हो, और जै 1 लाख रुपया देणा पड़ गया, तो कटोरा लेकर भीख मांगण की नौबत आ जाएगी। और चाहे किसी का कितना ही कर लो, चाहे भात भर लो, चाहे छुच्छक दे लो, कोई भलाई कोन देवे, आखिर में बुराई ए बंधणी है। हूँ तो ये रोई तोड़ है ना, 1.5 लाख रुपये घाल गए थाली में। फिर तू घाल देगा सै तेरी औकात? तो फिर के करां फिर? करां के, नाट दे। अपनी औकात भी है और मालिक नै ठीक ठाक दे रखे है, उन तै सवाया करके आवांगे। तन्नै उड़ै तो सवाया करण की दीखी, पीछे सी मेरी माँ बीमार हुई थी, एक फुट्टी कौड़ी कोन दी तन्नै, क्यां तै? हाँ, तो फिर मैं तो कह दी थी, ब्याज रुपया लागेगा, इब ठा के लेके दूंगा बाहर तै, तो रुपये तो लागेंगे, अपने आले आए कोनी थे। तो ईब कड़े तै ल्या देगा तू? ईब भी ब्याज पे ठा के लेके आवैगा? तो ठाणे पड़ेंगे स्याणी, अपना फर्ज सै, बुआ का भाती तो जाणा ही पड़ेगा। उड़ै तो फर्ज दिख गया, मेरी माँ खातर तेरा कोई फर्ज कोनी बणता। अर फर्ज नै थारा परिवार रह, थारा गाम राम रह, तू देख बिना बात की जिद्दी लाग रहे। तो तेरी बुआ के भी और भी भतीजे हैं, तेरे सिम कोनी रह्या, समझ में आगी? और भतीजे कौन सै? काका का तो कोई बालक चिलक सै कोनी। हाँ, तो काका तो है, उसका भाई तो सै। अक वो मर गया? मेरी बात सुण, तू भी जागी ना, बहुत सुथरी लागेगी। मन्नै कोनी जाणा, मन्नै आगे दिखै सै, म्हारे भी बालक चिलक होंगे, उनका करणा है। करेगा बुआ का भात, नाट दिए। मैं कोनी नाटूं, जाऊंगा मैं तो। तो मैं नाट दूंगी। तो बेरा नी के करेगी तड़कै। और म्हारे तै सिवा जागा कौन रह, क्यों जाए तो देण लारी ढूंढ की। लोग भिष्टेंगे आड़ै। भोली भोली बात करण लारी, बता। ओहो, 12:30 बज गए। ए छोरे, मनदीप है? क्या हो गया माँ? चालता कोनी के तू? कड़ै कोनी चालता? तेरे मामा के। मामा के करणा है? ले, मामा के ल्याण, भात न्यूंदण, और के ल्याण जाया करै? फिर तू जा माँ। अच्छा, एकली जाऊं, तू रह, ना तेरे बाबू जांदा, ना तू जांदा, के बात है? तो बात उन लुगाई पता ही जाया करै। गेल माणस भी जाया करै है। ए माँ, एक बात बता। हाँ। जब बंदड़ी देखण गए, जब तो गेल को ले गए नी, वो तू मन्नै गेल लेके जा। हे भगवान, बंदड़ी आली रट पकड़ रहा है, वा बंदड़ी आड़ै रह्या करेगी यार, भात न्यूंदण तो आज ए जाणा है, बार बार कोनी जाणा। ए माँ, मन्नै भतेरे काम है, मन्नै टाइम कोनी, मेरे बाबू नै ले जा। पहली तेरे बाबू नै कही थी, वो गया नाट, ओ न्यू बोल्या मनदीप नै ले जाइए, इब तू भी नाट गया। ए माँ, एक बात बता, घर नै कार्ड कूड भी दे के आणे हैं, अर मैं तेरे गेल चला जाऊं तो घर नै कौन संभालेगा? मेरे बाबू तो आधी बार घर नै कोनी बड़ै। जद देखूं थी वा तेरी बुआ गड लेंदी ना, तो वा इब घरां रह जांदी, तू मेरे गेल चलता। हैं? रिश्तेदार भी राजी कोनी तेरा ब्याह होणे में, तेरे नहीं हो रहा जमाए। अरे मैं तेरे गेल चला गया, घर नै को रिश्तेदार के गेल को ना पाया तो। ठीक है, मैं जाऊं। हैं? यो किमे सामान मन्नै आड़ै तै ले लिया, पैंट बुरशट अर ये वो गुड़ की भेली, चौल चाल अर वो मासी तै ले लूंगी सारा। हाँ, ले जाइए यार, रुपये होंगे ना मेरे बाबू दे के तेरे बाबू नै दे दिए थे रुपये तो सारे। हाँ, ठीक सै तो। हाँ। बताऊं, जाके उड़ै पूछ के फोन कर दिए। अर आज कहूँ हूँ, इब बता दियो फोन करके के ल्याणा तेरे मामा नै, फिर कदे कदे ये जूते कोनी पहरूं, यो पैंट बुरशट कोनी पहरूं, ए माँ, मेरे मामा नै कह दे रुपये दे देगा, मैं अपना आप ले आऊंगा मेरे पसंद के। यो जमाए सही है। तेरे खाते में पीसे आ जाएंगे, तेरी पसंद के लिए ही। हाँ। ठीक है, और किमे कहणा? ना, बस इतनी कह दी तू। ठीक है अभी। और मोटरसाइकिल पर छोड़। अरे, एक बात और कह दिए। हाँ। बखत आ जाएंगे। ओ तेरी का, क्यों? क्यों यार, सारी रिश्तेदारी भूखी मर जाए, भातिया का बिना रोटी कोनी खाए। उनका काम है, मेरा काम, तन्नै घणी सोच है के, तू इसा दादा बणे रह, मेरे गेल चाल। तू जा तो, कह दी। मोटरसाइकिल पर अड्डे लग तो छोड़्या। मोटरसाइकिल में तेल कोनी आज। हे भगवान। माँ भी गेल पड़ी रहे। ओहो, जमाए दोपहरा हो रहा, सारे लोग सुत्ते पड़े हैं, कोई भी नहीं लिकड़ के देखदा। इसी जोर की तीस लाग गई, नींबू पानी करवाऊंगी जाकर। हाँ, देख कर राजी हो जाएगी, वा भी सुत्ती पड़ी होगी, उठेगी जमाए भाज के देख कर मन्नै। हाँ, हे भगवान, जमाए आधी रात हो रही है, लोगां की तो कोई नहीं लिकड़ के देखदा। भाई, यहाँ पे इसा भात भरवाऊंगी, इसा जोर लाऊंगी, मेरी दुरानी जिठानियां का किसे का भी कोनी भरया होगा। और सांझ काकी पर तो मैं यो गीत गवाऊंगी, भेली रै चावल बांध के रे बीरा तन्नै न्यूंदण आई। पुराणा गीत है, मेरा जी करे ये तो गाण नै। यो प्रदीप भी ट्रैक्टर तो मांग ले जा है, संभाल कोनी कर, जम्मा है, कितना गिरदा सड़ा है। ये दे दे तो हूँ ना सर, ना दे तो घर का छोरा रह गया। यार, तेल का टोपा का बेरा नी इसमें छोड़्या सै कोनी। जड़ राखे कदे सुन्ने डांगर डूंगर पड़ जाए। भाभी ए, ए रे सोमबीर ए, सुत्ते पड़े, सो था कड़ै, यो तो यो लाग रहा है। राम राम रे। राम राम। और ठीक है भाई? हाँ, ठीक सां। तू बिना ही बताए न्यू एकदम। अरे बिना बताए, तेरे कितने फोन मिलाए, तेरे फोन कै क्या आग लाग रही है? मिला है तो तू ठांदा कोनी, कदे यो मिलता है कोनी, रेंज तै बाहर, रेंज तै बाहर। मेरे कन सिम सै ना, इसका टावर ही पाट गया गाम में तै, रेंज कोनी आवे इबे। अरे फिर न्यू के सरै है? फिर जो सै की आड़े टावर है, वा सिम ले ले। इब न्यू क्यूकर नंबर बदल ल्यूं? इसमें तन्नै न्यू बेरा किस किस के नंबर है, दूर दूर की रिश्तेदारियां के, और न्यू थोड़ी चेंज करया जा सै। और तू या किसी गठड़ी ठा री सै? तेरे गठड़ी के, तेरे भाणजे का ब्याह है, भात न्यूंदण आई हूँ, और भाती आणा है तन्नै। देख बेबे, बुरा मान भला मान, मेरे तै कोनी आया जा। क्यों रे सोमबीर, भाती ताम नहीं आओगे तो कौन आओगा? तू एक बात बता मन्नै, वा तेरी भाभी सै वा तो गाम जाके बैठ गई, उसकी भाभी का बालक हो रहा सै। फिर के बात होगी? मैं न्यू कोनी कहंदी आज जाणा, इबे तो 5-7 दिन पड़े हैं, तू उड़ै बेरा दे दिए, वो आ जाएगी। अच्छा, ये डांगर ढोर और यो सब किमे संभालूंगा 5-7 दिन में, वा हो कोनी। देख, मैं इस बात की गारंटी कोनी ल्यूं। मैं न्यू कोनी कहंदी भाई, ओड़ै बसणा कोनी तामने, न्यू कहा करै हैं, भातियां गेल ब्याह सुथरा लागै, शोभा हो है, बस ताम जांदे आ जियो। शोभा मैं खूब जाणू मीरा, एक बात बताऊं के? हाँ। वा बात मैं भूल्या कोनी सूं आज ताईं। भाई, इसी इसी बात देख, भाण भाई में होंदी रहा करै हैं, अर तू इब लग दिल पर ले रहा है। मैं तो भूल गई, जद तो मैं आ गई तन्नै बात न्यूंदण नै। दिल पे लेण आली बात या सै, तू भूल गई होगी, वा बात मेरी छाती पे धरे सै, घा कर राखे सै आज भी। अरे मेरी माँ के जाए, जब तू भाती नी आवैगा तो कौण आवैगा? अर बड़ा भाई होंदा नी तो सौ मरोड़ थी, इब तो मन्नै तू ए दिखै है। एक बात बता, भाई ए मरया होगा, भाई के बाळक तो सैं। तो बाळक तो सैं, मैं कद को हूँ, फिर बेली तो तेरे टेकूंगी, बाळकां में बड्डा तो तू ए है इबे। बड्डे तो पहाड़ हों सैं। पहाड़ बड्ड्यां की बात कोनी भाई, देख बेली तो तू टिकवा। मेरी बात सुण, संभाळ तेरी बेली नै, मैं कोनी टिकवाऊं। अरे सोमबीर, आज या नौबत आगी। आवड़ी थी या तो। अरे सोमबीर, मन्नै तेरे तै या उम्मीद कोनी थी। कम तै कम तू बेली तो चुचकार लेंदा। तेरे के कई भाणजे हैं, एक के भाणजा था, हैं? आणा ना आणा, वा तो बाद की बात थी, लेकिन तन्नै बेली नी फेंकणी थी। एक बात बताऊं बेबे मीरा, मेरी बात सुण, झूठे दिलासे आप ही कोनी दिए करां, कान है वो मुंह पे कहां, इब तन्नै एक बार भूंडा लागूंगा, फिर न्यू बाट में तो कोनी रहेगी। अरे झूठी साची, एक बारी बेली तो धरा लेंदा, मेरा दिल तो कोनी रोवा रे। आज माँ बाबू भी मेरे बहुत याद आ रहे भाई, थारे भरोसे छोड़ के गई थी मन्नै। दिल रोगा, एक बार रो के रह जाएगा। ठीक है, देख, प्रदीप होर कै जाऊंगी। हाँ, उनकै टेक दे। उसकै तो जी टेकेगी ना, तन्नै कोई टेकण देगा? स्याणी बणै सै। अरे प्रदीप, बावली बात ना करै, या बहू ठीक कह सै। या के ठीक करण लाग रही काका, तू भी इसकी बातां मानदा रह बड़ा होके ना, जे आपां नहीं जावांगे ना, यो गाम राम अपणे ऊपर थूकेगा। लो काका। अच्छा, थूकण नै तू ही पावैगा गाम नै। अर काका, मैं तो न्यू कहूँ, भाई तो थम लागो सो बुआ के, तो थारा फर्ज बणै जाण का। मैं कोनी जाऊं, पैर ए कोनी धरूं मैं तो। तो थम ए नहीं जाओगे काका, फिर इसकै के लाग लाग रही है? यो तो फिर भी भतीजा ठहरया। वा ताम ए सोचो भाई, जिसकी गोज पाट दी हो ना, वो जाओ। ले सुण ले, यो भाई होकै चिंता ना कर रहा, तू क्यां तै काली मानै सै? मन्नै तो थारी कहाणी ए समझ कोनी आण लाग रही। मानो कुछ तो इस तम करण क्यों लाग रहे हो? एक बात बता, तू उड़ै जागा, खर्चा लगावैगा, तेरी कोई कदर कोनी बणै उड़ै, गेलड़ी बातां नै भूल गया के? बूझ भी कोनी करेगी तेरी, उड़ै खड़ा रहेगा एकला पाटड़े पे। मेरा फर्ज सै पाटड़े पे खड़्या होण का, ठीक सै, अगले बूझ करो। बड्डे बैठे सैं, फर्ज निभाणे। आ क्यां का बड्डा, इसकी नूह को मेरा के करणा के नहीं? तन्नै घणा ज्ञान सै। नहीं, तू एक बात बता, तेरे में सै के वो दिमाग, गेल नै बेइज्जती हुई जिद कड़ै गया था? तू एक काम करे, तू भी ना जा अर मैं भी कोनी जाऊं, देखांगे कड़ै बड़ेगी। सही कहा काका, मान ले बात। क्यां तै बिना बात का खर्चा करण लाग रहा सै? एक बात बताऊं, ये हाथ की है ना पांचों आंगली, जिस दिन एक सार होगी ना, उस दिन इस दुनिया का बेड़ा गर्क हो जाएगा। और एक ना करो, भले अगले जिसे अगले तो किम्मे हो, चाहे कुएं में डांक मारण दे, आप अपणा फर्ज निभा के आ जांगे। एक बात बताऊं, आजकल जमाना इसा है, जो जिसा करे ना, उसकै गैल उसा ए करे। नहीं, न्यू बता, या लंबड़ती आंगली तू ही सै के? हाँ। तेरे बाळक क्यों पालण दे तू? वै कोनी दिखदे काका इसनै, बुआ बुआ हो रही है, उसे का रट्टा लगा रखा है। चुप ना बैठा रह, कोनी जाणा उड़ै। आण लाग रही है बुआ। ले पूछ ले काका इब। आ जाएगी फिर, के बात होगी? फिर बेली कड़ै टेकेगी वा, के बात के होगी? नाट जिए, न्यू कह गेलड़ी बातां नै भूल गई। याद दवा दी पाछै जो उसने करी सारी, आप चली जाएगी शर्मिंदा होकर, शर्म आली होगी तो। सोमबीर रे, तन्नै तो धक्के मार दिए, मेरी बेली बगा दी। फिर मेरा भतीजा प्रदीप इसा कोनी, वो जरूर मेरी बेली धरावैगा। अर मन्नै के बेरा तू पाछली बातां नै लग ले बैठा है, हैं? कोई बात थी नहीं और थी, देख कितना दुख कर रहा है यो। ए, प्रदीप की बहू, ठीक है बेटी? ठीक सूं। बारणै मैं पागी, मखा बेरा नी कदे सूती पड़ी हो। के करण आगी तू? आए करण के बेटी, भात न्यूंदण आई हूँ, तेरे देवर का ब्याह है। फिर भात नूंदण बुआ उरै क्यां तै आई है, अपणे भाई धोरै जा। ये किसी बात करे मधु तू, यो भी तो मेरे भाई का घर है। भाई पाछे तो भतीजे ही होया करे हैं, मेरे भाई कोनी तो के बात होगी? तो के तेरे सारे भाई राम ने प्यारे हो गए? एक तो जीण लाग रहा है, उसका जाके टेक दे। ए मधु, गई थी ओड़े भी, वो नू ल्या प्रदीप और के बिक जा बेबे, मेरे दो ही ठिकाणे भी, उसने कह दिया तो आड़े आण का फर्ज बण्या, मैं आगी। तेरे में शर्म कोनी, वो नाट गया तो अपना घरां चली जांदी, आड़े मुंह ठा कै आगी तू। हाय मधु बेटी, तू किसी बात करे है? घरां कुकर बिक जांदी, भात न्यूंद्यां में ना, तमने न्यूंद के जाऊंगी। म्हाम कोनी नितवांदे भात भूत। क्यों? नमस्ते बुआ। नमस्ते बेटा, नमस्ते। के नमस्ते करा है? यो आग्या खर्चा का घर है। अरे तन्ने जो भी कहना था, कम से कम भीतर बैठा के कह देंदी। इस तरह तो दुश्मनां के लिए कोई व्यवहार कोनी करया करे। भीतर जा बिठा ली ना तो हवेली आड़े टिक जाएगी, मन्ने के बेरा कोनी। झोला तो पकड़ ले, बोल। ना, मैं कोनी पकड़दी, अपना पकड़। ले बेटा, तू। पकड़ नहीं लेगा फिर? के तो तेरी बुआ सै अर के मैं सूं। इब देख ले, तन्ने ढूंढ किसके गैल बसाणा है, या तो आजाद सै, फिर पार जाएगी। अरे, थोड़ी देर का गुस्सा है इसका, चाल भीतर बैठ के। कितने गुस्सा कोनी, कड़े बड़न लाग रही है, सुणदी कोनी के कहण लाग रही हूँ? हाँ बेटी, इसा जुल्म तो नहीं ढाणा चाहिए, ना भाती आणा है, ना हवेली धरवाणी, एक बार भीतर पाणी तो प्या दो बेटी। बुआ, एक बात बता दी है, जिन पां आई है ना, उन्ने पां चली जा, नहीं इतनी भुंडी बेइज्जती कर दूंगी, किते मुंह दिखाण जोगी नहीं रहेगी। हाँ बेटी, मेरा बाप का घर था, अरे जा। बाप मर गया, भाई भी मर गया तेरा। हाँ, फिर भतीजा तो है मेरा, सब किमे है। फिर भतीजा है तेरा, भात भरी जागा, ये काम सामने ब्याह दी थ्याह दी, अपने बसा अपना घर है। हाँ, फिर ओड़े के मेरे भाती, भाती तो मेरा यो है, ब्याह दी थ्याह दी, और तो मेरे देवर। तेरा भाई सै ना वो, वो सै तेरा भाती। आए, उसने आड़े खिंडा दी, तामे ओड़े, मेरा क्यों गली का गींड बना रहे हो बेटी? मन्ने के माड़ा करया? गींड तू खुद बनवा रही सै। हाँ बेटी, तामने शर्म आणी चाहिए। अर देखिए अड़ोसी पड़ोसी क्यूकर खड़े खड़े देखें, ये तामने पाछे तै बोलण कोन देंगे बेटी। देखण दे, देखण दो, पड़ोसी के हमने गिटन न दे हैं। अर ये जुलूस भी तू ए कढ़वा रही है। जोड़ूं तेरे आगे, मान जा, मान जा, ना रैली काढ़े। इब की चेपी लगा रहा था, न्यू कह, न्यू लगाई रख। अर बुआ जा, शर्म सन थोड़ी बहुत, चली जा अड़े तै, नाप ले अपना आगा। हाय बेटी, न्यू कुकर बिक जूं, हैं? अर कड़े बिक जूं? मैं कितने चायां तै आई थी, हैं? अर एक ए तो भाई है बेटा तेरे, के बार बार भात न्यूंदण आऊं मैं, बस एक ए भात है। अर मैं मांगदी भी कोनी, अरे पाटड़े पे आ जाइए रे टेम पे, तू भी आ जाइए गेल बेटी। बुआ, एक काम कर ले ना। हाँ बेटा। तो न्यू कह दिए उल्टी जाके, हैं? अक उनका तो कोई मर रहा है, तो हवेली भाली कोनी। हैं? सही कह सै तेरा भतीजा, चाल इब। अरे बेटा, इसा जुल्म तो ना ढाओ, हैं? अरे झूठ भी कोई चज की होया करे है, इतनी बड़ी झूठ, कोई मर रहा है, हैं? अर मर रहा हो तो के चुपके भी भाती बिक जा करे। बुआ, मन्ने मजबूर ना करे धक्के मारण पे, सीधी चली जा। अरे बेटा, मैं देण लेण की भूखी कोनी, फिर आ जियो, चाहे खाली पाटड़ा पा जियो रे, मेरा मान रख। कोन्या, प्यार तै कहोड़ी भाषा तेरे समझ में ना आई है ना, नू कोनी मानना। चल हट, चली कड़े। जमा ए बेशरम हो रही सै। हाय बेटी, जुल्म तो देख्या फिर तेरे तो तले तले। न्यू हवेली है या? अर लिकड़ हट। चल, आगे ना। प्रदीप रे। हो गया। अरे। चल, लिकड़ ले। अर बावड़ का देख ना लिए इस घर कानी, नी पाण काट के हाथ में दे दूंगी। चली जा। देख ले, डींग पाड़ दियो तो वो भी बीज मरणा खेत में जाकर बेचे है। नू कोनी जाकर डांगरां ने संभाल ल्यूं। पहला ही ठीक थे, डांगर ना थे तो यो कास तो कोन थी। इब यो डांगरां आला छप्पा रह गया। हेलो। आ गया के? है के शर्म लिहाज तेरा थोड़ी बहुत? एक तो नहीं धीरे बोल, उरे के करण लाग रही है तू? के करण लाग रही हूँ? ये भैंस देख, सबेरे की बड़ी बैठी सै। दिखे तन्ने आड़े भैंस? वे जा रही है घरां, आगी समझ में? घरां जा ली, तो ये किसकी बड़ रही है? कड़े बड़ रही है वो, दीदे खोल ले, देख ले, दिखे के तन्ने कड़े? बड़बड़ान लाग रही है। अर आगे ने चाल के रोटी घाल दे, खोवेगी तू उन डांगरां ने, दिख गया मन्ने ढंग तेरा। मन्ने के बेरा, मन्ने तो सब पाणी में बड़दी देखी थी। और किसने बेरा होगा था? चल आगे ने। देख के बणी मेरे गेल, हैं? भाई भतीजे होंदे होंदे, अर मेरी हवेली टेकण जगह कोनी, हैं? किसा जमाना आ गया, के करूं? हवेली लेके कुकर जाऊं घरां उल्टी, के कहूंगी मेरी दुरानी जिठानी? मैं हवेली तो कुएं में गेर के जाऊंगी, मैं घरां तो कोन लेके जाऊं। मन्ने तो नू लाग्या तू इस जोहड़ पे सोण आवे है। सोण के आऊं, इन भैंसां के चक्कर में घर का काम भी पड़ा रह सै। मन्ने या बात खोली थी नी उस दिन तेरे ते, भई इनकी संभाल होवे तो तू ले आऊं। के करूं, गांव में डोलू ठा के भी कोनी हांडा जावे, लुगाइयां के बोल कोनी सुने जांदे मेरे पे। अरे भागवान, वा तो देखी जावेगी, या तन्ने बेरा खोला 1.5 लाख की है, या खूगी नी तो नुकसान का नुकसान, अर इनके लिए कौन हांडेगा? तो कौन हांडेगा? या बात तो आपने सोचनी चाहिए ना, मेरा गल में घलण लग रहा है। सारा किमे मैं सोचूं, तू ना सोचिए किमे। बेच दे इन्ने, मेरा कोनी बस की बात। बस की बात कोनी। गुस्सा करवा ले, नाक पर चढ़े रवे। कितना ही कर लो, इस आदमी का एक भी एहसान कोनी। कमाल की बात करे भाई। मैं कमाल की बात करूँ हूँ? बुआ। हाँ। राम राम। राम राम। राम राम बुआ। राम राम बेटी। और ठीक सै बुआ? हाँ, ठीक हूँ बेटी। मन्ने तू ठीक कोनी लागदी बुआ, के बात होगी? अरे बेटा, के बताऊं, बताऊं कि ना बताऊं? बताऊंगी तो भी मेरे भाइयां की मेरी बेइज्जती। बेइज्जती आली कोई बात कोनी, बात तो बताइए, पेंडा छुटाएगा। अरे एक बात, तू रोण क्यां तै लाग रही है, आंसू बंद पोंछ ले सारे। बुआ की तो लाल आँख हो रही है रो रो के। के बात होगी? अरे बेटा, या बेली है, भात न्यूंदण आई थी। तने बेरा है, मेरे पे तो एक ही छोरा है। तो अच्छी बात है या तो। खुशी की बात है या तो बुआ, बहुत अच्छी बात है। तो हमने तो खुशी की लागी, मेरे तो घरां तै धक्के लागे, मेरी बेली भी कोन धरवाई, कुण सै घर नै, ओड़े सोमबीर नाटिया, ओड़े प्रदीप की बहू नाटी, प्रदीप तो बेचारा बोल्या कोनी। ना बुआ, इसी बात तो हो कोनी सकै, प्रदीप तो बहुत स्याणा छोरा है। अर नू क्यूकर नाटगे बुआ, शर्म की बात है। हाँ, ब्याह का टाइम पे बता, कोई नाट्या करे बेली ने? ए बेटी, रे भाई, मैं तो बहुत गिड़गिड़ाई, मन्ने हाथ भी जोड़े। अरे थारे पै नी ब्योंत है, नी पीसे है, तो हम एक बारी पाटड़े पै आ जियो, मैं कर दूंगी खर्चा। फिर मेरी एक नहीं सुनी, मेरी बेली न्यू बगा के मारी बेटा। बेली बगा के मारी? हाँ बुआ, जमा शर्म नहीं आई उन्ने एडे कांड कर देणी। अरे या बात के का ब्योंत कोनी, लाई आग लागे बुआ। तू न्यू कर, इन आंसुआं ने तो पोंछ ले और तू मेरे गेले चाल, मैं चालूंगा। क्यां तै नाटे कोई भात भरण तै, मैं देखूंगा उनने। हाँ बुआ, ठीक है तेरा भतीजा, पहला चाय पानी पीवांगे, फिर चलेंगे उनके घर में। ना भाई, मैं इब किसे के कोनी जांदी, मैं तो या बेली, यो कुआ है नी, इस कुआ में गेर के जाऊंगी। कुआ में क्यां तै गेर देगी? मन्ने बेरा है, जुकर मैं कहूंगा नी प्रदीप ने, मेरी बात जमा भी कोन टाले। आज तक मोड़ी कोनी इसने मेरी बात। भाई, वो तो कोन टाले, उसके वा लाल लत्ता आली आ री ना, वा कोनी भरण दे भात अर वा कोनी जाण दे भाती। कोई बात कोनी बुआ, मन्ने नू बेरा, मन्ने पूरा विश्वास है, जुकर मैं मेरे भाई ने समझाऊंगा नी प्रदीप ने, तो वो मेरी बात मानेगा। अब तू चल मेरे गेले, घाम हो रहा है, आजा। अरे तम ना धक्का करो। चल, चल बुआ। कोई बात कोनी। बता, ये बोली बात करण लाग रही बुआ। आजा, चल। ले, ये बैग उधर दे। भगवान पकड़ाई। बैठ जे बुआ, तेरा घर है। कोई नहीं। प्रदीप है, प्रदीप रे। अरे कौन सा है? अरे मैं हूँ भाई। ये कितनी बेशरम लुगाई से, धक्के दे के काढी थी, फेर आगी मुंह उठा के। बेशरम कोनी या, यो घर इसका है, आगी समझ में? अरे, या के बोलण लाग रही, रोक कोन सकता इसने? क्या था? बहरे हो, सुनी कोनी के कहूँ? बहरा कोनी, मेरे ने तो काना का मैल काढ रख्या है, बहरा तो यो हो रहा है। थोड़ी बहुत शर्म रह जाएगी भाई। अरे इस बुआ के लड्डू करया करे। के बात भाई? कही तो थी बुआ ने, अक सीधी बस में बैठ के घर ने चली गई। तने थोड़ा बहुत चुल्लू भर पानी दिखता हो नी, तो उसमें डूब के मर जा, या फिर भी अपनी बुआ है। भाई, मन्ने तो कही थी बुआ तक भी, और इन तक भी, ना तो ये सुनते मेरी, और ना काका सुनदा, और बुआ ने तो जमा ए शर्म तार दी। हाँ बुआ, यो गाम कट्ठा करना जरूरी था तने? बोलबाली चली जांदी। बुआ ने कट्ठा ना करया है गाम, अगर बुआ के भात ना भरे ना, तो गाम तो हम कट्ठा करांगे। फिर तू ये भर दे, पर पर बोलण लाग रही। भर द्यांगे, हाथ कोन टिक रे म्हारे। अरे मेरा ने क्या तो ठा के ले इसने, ले जाते अपने घर। ठा के नू लेके आए हैं, मैं एक बार प्रदीप तै बात कर ले। अरे मन्ने पूरा विश्वास है प्रदीप, आज तक तने मेरी कोई बात मोड़ी कोनी है भाई। अरे मेरी बात सुन ले, अरे यो तो धर्म का काम है, जिनके भाई ना होंदे नी, वे भी भात भरते हैं, और तू तो सागी भतीजा होंदे होंदे, अरे एक इसका भाई रहा है, अरे नू करया करे बुआ गेले। गटर गटर के सुना, जवाब दे। के जवाब दूं? छोड़ जवाब देण जोगा। मेरे सिर पे क्या चढ़ा है? ना, तेरे सिर पे क्या चढ़ूं मैं? मेरे सिर पे चढ़्या रहूं। कहूं थी नी रे चंद्रपाल, बेटा और कहाँ छिड़ेगी? ना, मैं करवा दूंगी थू थू ही बे। ये तो घिसा के लिया होगा, उन रुपया दाऊं दाब के रख लिए, डबल काम आऊंगे मैं। कैश आली बात कोनी बुआ, खोट में खोट काढना चाहिए आदमी ने। अरे इनका खोट है यो, आगी समझ? उतना ही हक तेरा भी है इस ढूंढ में। हक था, इब कोनी बेटा, मैं तो कुएं में गेर जांदी। तन्ने बेरा है बुआ, जब तेरा हक था, इब कोनी, फिर क्यां तै आगी? गेर दूंगा मैं, हाँ, गेर की नड़े। एक और धर दे, या नू कोनी माने। बड़ी बड़ा मारी। ये पड़ोसी भात बन जाओगे, अमर के के? हाँ भाई, या नू कोन देखदे, तड़के भात इसने भरवाना है। इसके क्या ना हो थे भूखे नंगे, कदे की अकल सुनो होती सी, अक ना तो छोरी का जाना चाहिए, छोरी का खाण में फंस जाओ कितना, वो नहीं तुम्हारा लिए हो रही है। हैं? अरे। तू अड़ा सामान उठे बड़ी पहुंचा दी तारा करना है, के बात है? जितो मत माना ना क्या? माँ बीमार से, इसका बापू बीमार से, कदे रांद कोन कटती उनकी नास की टाटियां की। कोटर कोटर ना देखा है, एक रट्टा मारे नहीं, कांध का मगो परला का सजागी। अरे इसका मरोड़ी लगा दे, जो मैं तेरे ते समझाऊं था। साढ़े बिघन मचा रखे, मेरी बात सुन ले। जे तू ना, ये मन्ने उड़े नहीं जाने देंदी ने, कोनी जांदा मैं। मेरी बिरान माटी गाम में बदनामी तो म्हारी खिंडे ली, फिर और सही। लेकिन एक बात और सुन लिए, काल ना पाटड़ा पे आड़े तेरे भाई खड़े दिखे ने, मेरे साला के चौक में खड़े करके गोली मारूंगा। मेरी तो सजा हुई। के बोलण लाग रहा तू? तो और क्या करूंगा? तुम हमें नहीं जानते तो हम भी कोन बुलाते किसे ने। बुआ, न्यू कर, कर लेण दे ना लड़ाई। चल तू म्हारे गेल। हम भरांगे तेरा भात। ना, ना बुआ, कित्ते कोन जाणा। आगी समझ में तेरे? आगी। तू भी एक छोरी है, आगी समझ में? तेरा तो हक नू बनना चाहिए था, प्रदीप ते नू कहना चाहिए थे, कोई नहीं, आपां भरांगे, अर इसा भात भरांगे जो गाम ने भरया ना हो आज तक। बुआ, गलती होगी, माफ कर दिए मन्ने। कोई नी चंद्रपाल, जै इसके भी समझ में, मैं न्यू कोनी कहंदी बेटी, मेरा लाख ल्याइयो, बस आ जियो, मैं या हाथ जोड़ के जद कहूँ तेरी या है को। बुआ, तू हाथ क्यां तै जोड़े है? स्याणा, मैं तो ताई बालां की बातां में आ गई थी, पर तू चिंता ना करे, इब्बे मैं गाम में बुलावा दे के आऊं अर भात गुआवांगे। बालां होर ने तो ना साबत गाम का नाश कर रख्या है। एक ताई ताई कोनी, घणी है बालां होर इकट्ठी आड़े तो। बुआ, ये तो ठीक सै? हाँ, ठीक है बेटा। सही हो गया? हाँ। चल, आपां ने भी तैयारी करनी है। अरे बेटा, ताम भी आइयो दोनों। बुआ, हम नहीं आवांगे तो और कौन आओगा? तू सोच ना करे, तेरा इसा भात भरांगे, गाम देखेगा। ठीक है बेटा। आ तो।